सी कदम कदम कायनात जेडो ही इश्क जो मौजज़ो असाई कयामतूं गॾु खणी हलूं था सचन न सोणनि मिठन न पारन दिलनि जा बणजी धणी हलूं था असांजे पेरनि जा जख्म हर पल कंहिं मच वांगुरु मची उथनि था ऐं असांजी मंज़िल ज़रूर मिलंदी दावत खिताब ॾिजे थो सिंध जे सरां अदीब दानिशवर चोटी जे मुक़र्रर कानूनदान सिंध ऐं पाकिस्तान जो केस आलमी लेवल ते विढ़ंदड़ लखे नौजवान दिलनि जी धड़कन मोहतरम अयाज़ लतीफ़ परीजो साहब के हर दौर मिलियो जो हर दौर मिलियो जो ओ दम दमादम ओ दम दमादम ओ दम दमादम हर दौर मिलियो जो हर दौर मिलियो जो ना सही चालू है डिगड़ी जा दोस्तों कौमी अवामी तहरीक जा मरकजी अगवान साथियों दिलेर साबित कदम जाणू मुस्तकिल मिजाज नरम दिल गहरे तदब्बर वारे असांजे साथी मोहम्मदीन भुरगड़ी साहब जे घर जा खानदान जा भातियो फर्जंदो मुझे इंतहाई खुशी थी है जो तवी हजारन के तादाद में मर्द औरतों न्याणियों बार नौजवान शागिर्द ही बीठल साथी ही हजारन के तादाद में वेठल साथी इतने गड थे आयो मुखे खुशी है तो आओ मोहम्मदीन भुरगड़ी जड़े एकड़े लाजवाब एकड़े दिल रुबा एकड़े बेमिसाल मानव जे वर्षे जे इन शानाए ते प्रोग्राम में शरीक थियो आया मुखे संदस अजब कमजोर बीमारी में निबल थल हीने झीणे आवाज वारो पर पुरवकार निराड़ चमकंदड़ अखिन चपन ते दर्द होने के बावजूद सॼो जिस्म दर्दन बीमारिन तकलीफुन में चूर चूर होने बावजूद चपन ते वह मुस्कुराहट अखिन में वह चमक रखंदड़ मोहम्मदीन भुरगड़ी साहब से आखिरी मुलाकात जेका सिटीजन कॉलोनी के चौक ते अस्पताल हुई चानो एमके हॉस्पिटल उते सांस जेका आखिरी मुलाकात थी मुझी दिल पई चए तो यार मुड़ी दिसा तो पोया मोहम्मदीन भुरगड़ी साहब वेठो जे किन साथन ला दिल चवंदी है ना आ अजा प्रिंस टाउन त लंगंदो आया तो जने नसीम नगर खाइंदो पियो आया तो बे इख्तियार कदे कदे मुझे पुटड़े के या बे के चवंदो आया बे एकड़े सेकंड लगंदो को माइक्रो सेकंड है तो गाड़ी मोड़ियो बाबा से मिली चो पोइ वरी एकड़े सेकंड जे 10 हिस्से में याद अची वेंदो तो बाबा आई कोन मुझी गिटिए का घर जी गिटिए का नसीम नगर का अच पो तो ब गिटियूं पहिरीं उन गिटिए में बाबा जो घर हूंदो हाणे उन घर ते आरजी तौर ते अधी फरियाल साहब जो कब्जो है पर वो आरजी शे है पर वो याद इंदो है तो एकड़ी सेकंड लाए ओडा हलियो वंजी
तीअं मोहम्मद दीन भुरगड़ी साहब ॾिसी संदसि बच्चा ॾिसी दिलि चवे थी त पोयां वेठो हुजे। हिकिड़ो दफ़ो आयो मुंडा हैदराबाद, अजीब माण्हू न, माना कारकुन वो लीडर हो, सुठो ज़मींदार, पेरनि ते बीठल, फसल, पंहिंजी गाॾी, पंहिंजो गुज़र सफ़र, मच्छी मानी। पर उनखे हींअर अॼुकल्ह जे दौर में के सुजात ॿार तरीक़े एसएसटी जे कारकुन खे चवंदो त उहो चवंदो मुंहिंजो इम्तिहान आहे, कोई चवंदो मुंहिंजी शादी आहे, कोई चवंदो मुंहिंजी मंगणी आहे, कोई चवंदो मुंहिंजे स्कूल जा इम्तिहान। बुख ते जेको हूंदो सुजात ॿार तरीक़े एसएसटी जो कारकुन, तंहिंखे को कमु ॿुधायो बुख वारे खे, त उहो पंहिंजा 10 दलील ॿुधाईंदो त मूंखे फलाणा कम आहिनि। मोहम्मद दीन भुरगड़ी ज़मींदार, आबादगार, मूंखां उम्र में वॾो, इल्म दाना, भुरगड़ी तंज़ीम ठाही, उनजो जनरल सेक्रेटरी अज़ीज़ भुरगड़ी साहब सां गॾु असांजे गुलाम अहमद भुरगड़ी साहब खे उनजे अज़ीम कारनामनि खे मुतारिफ़ करण में अहम किरदार अदा रखंदड़ उन मोहम्मद दीन भुरगड़ी साहब खे मूं चयो, साईं किथे हो? उठ, मुंहिंजो हिकिड़ो ॿिनि हेॾा अचो शाम ताईं, शाम थी अचां या सुबुह जो अचां? मुंहिंजो भला सुबुह जो अचो। आयो, मुंहिंजो साईं हाणे हीअं कयो, भाड़ो वाड़ो खीसे में अथव? जी हा। मुंहिंजे 2 दोस्त ॿिया खणो, तव्हां हलिया वञो रायविंड। चई साईं आऊं तबलीग वारे मामले में फ़िलहाल त कोन, मुंहिंजो तबलीग ते कोन पियो मोकिलियां, रायविंड वञी मियां नवाज़ शरीफ जो भाउ गुज़ारियो आहे, हुनजी फातह करे अचो। हाज़िर न को भाड़ो आहे, न को कपिड़नि जो जोड़ो मोड़ आहे, न को छा आहे, न को की कड़ी गाड़ी में हलिया वञे। डिसिप्लिन, पार्टी डिसिप्लिन, पार्टी जो चयो। उस्ताद है न, उस्ताद खे तव्हां तस्लीम था कयो त हिन खां ट्यूशन पढ़णो आहे। हाणे या त न मञो त हिन खां ट्यूशन कोन पढ़णो आहे फिजिक्स, जे मञो था त हिन खां फिजिक्स जो ट्यूशन पढ़णो आहे त पोइ चयो ॿई कम कोन थींदा। त उस्ताद खां फिजिक्स जो ट्यूशन वठणो बि आहे, पर उस्ताद खे अलाए फिजिक्स अचे थी अलाए न, इन जो फार्मूलो अलाए सही आहे अलाए न, उते फार्मूले जो पंहिंजो फार्मूलो ॾिबो त पोइ न खुदा ही मिला, न वसाले सनम, न इधर के रहे न उधर के रहे, धोबी का कुत्ता न घर का न घाट का। माण्हू उस्ताद जे पोयां लॻे वञे, उस्ताद खां सवाल वेठो पुछे त ही रस्तो सही आहे अलाए कोन्हे। फौज में बि हूंदो आहे, कमांडर हुकुम ॾिनो, लेफ्टिनेंट जनरल हुकुम ॾिनो, मेजर जनरल अमल कंदो, मेजर जनरल हुकुम ॾिनो, ब्रिगेडियर अमल कंदो, ब्रिगेडियर हुकुम जारी कयो, लेफ्टिनेंट कर्नल हुकुम कंदो अमल कंदो, लेफ्टिनेंट कर्नल हुकुम जारी कयो, मेजर अमल कंदो, मेजर हुकूमत जारी कयो, कैप्टन अमल कंदो, कैप्टन हुकुम जारी कयो, लेफ्टिनेंट अमल कंदो, लेफ्टिनेंट हुकुम जारी कयो, सेकंड लेफ्टिनेंट अमल कंदो, हेठि सूबेदार, मेजर, सिपाही सब अमल कंदा। डिसिप्लिन, आईजी हुकुम ॾिनो, डीआईजी खे अमल कंदो। मोहम्मद दीन भुरगड़ी जो समझोते त ही नौजवान मूंखां उम्र में नंढो आहे, मूंखां तजुर्बे में घटि आहे, मूं जेतिरियूं ज़िमेदारियूं, ज़मीनूं, फसल, राज भाग संभालण जो एक्सपीरियंस कोन्हेसि, पर क़ौमी अवामी तहरीक जो सदर आहे, आउं उनजी मरकज़ी कमेटी जो हिसो आहियां। डिसिप्लिन तहत मूंखे सदर जे हुकुम ते अमल करणो आहे, ओॾी जो ओॾी महिल अमल करे हले। इहो डिसिप्लिन शहीद फाज़िल राहू में परियो साहब चवंदो ही कम करणो आहे, हाज़िर फाज़िल साहब बुहारो पे ॾे, आलम शाह बुहारो पे ॾे। डिसिप्लिन, वॾा इदारा, वॾियूं तंज़ीमूं डिसिप्लिन खां सवाइ न हलंदियूं। सवाल बाबा तूं वञे हेॾा से आउं छो वञा, वा तूं वञे दादू चए आउं दादू नथो वञी सघां, आउं नौशहरे वेंदुसि। इहो त रक्षा वारा कंदा। हैदराबाद में रक्षा वारे खे चइबो रेलवे स्टेशन था कासिमाबाद चलोगे, मैं नहीं मैं हाला नाके जाऊंगा। अब हाला नाके तो वञ पाण, सवारी तोखे जॾहिं चवंदी तॾहिं चढ़ी वेंदे, या हू सवारी चए कासिमाबाद तूं चवंदा हाला नाके थो वञा। तंहिंजे करे इहे ख़बरूं कोन हलंदियूं। मोहम्मद दीन भुरगड़ी डिसिप्लिन मां सिंध खे मोहम्मद दीन भुरगड़ी जहिड़नि मलंगनि जी ज़रूरत आहे। सूफ़ी जेके अॼुकल्ह हलनि पिया, हिकिड़ा कूड़ा सूफ़ी निकिता आहिनि, राति जो भंग जो गिलास पियो, चरस जा सूता आणियो, सूफ़ी आहियूं, कमु कुझु कोन करिणो आहे, सूफ़ी आहियूं। सूफ़ी माना माण्हू पंहिंजे अंदर खे, पंहिंजे ख़्वाहिशुनि खे, पंहिंजे जज़्बनि खे, पंहिंजे वॾाईअ खे, पंहिंजे तकबुर खे, पंहिंजे हैसियत खे, पंहिंजे स्टेटस खे मारे पाण खां हेठियुनि तबक़नि, हेठियुनि हैसियतुनि, हेठियुनि मर्तबनि वारनि माण्हुनि सां रिली मिली, उन्हनि जहिड़ो थी, उन्हनि जे सफ़नि में उन्हनि वांगुरु ॻणिजी पंहिंजे मंज़िल ॾांहुं वधे। सूफ़ी हो आहे मोहम्मद दीन भुरगड़ी, हिकिड़ो सचो सिंधी सूफ़ी हो, हिकिड़ो मलंग हो, हिकिड़ो दरवेश हो, हिकिड़ो वॾो अज़ीम माण्हू।
दोस्तों ये अॼु हज़ारनि जी तइदाद में गॾु थिया आहिनि। मूंखे ख़ुशी आहे, पर मूंखे इन खां वधीक ख़ुशी थींदी ऐं यकीनन थींदी ही भेनरूं गॾु थियूं आहिनि। ही सवनि जी तइदाद में भेनरूं आहिनि, हज़ारनि जी तइदाद में भाउरनि सां वेठियूं आहिनि ऐं अञा काफ़िला भेनरुनि जा अचनि पिया। मूंखे ख़ुशी थींदी जॾहिं ईअं हज़ारनि जी तइदाद में असांजा भेनरूं ऐं भाउर पंहिंजे तालीम लाइ, पंहिंजे सिहत लाइ, पंहिंजे ज़राअत लाइ, पंहिंजे पाणीअ लाइ, पंहिंजे वसीलनि लाइ इहे पंहिंजूं शामूं, पंहिंजा ॾींहं, पंहिंजा कलाक, पंहिंजा हफ़्ता, पंहिंजा महीना खोटी करे ज़ालिम ताक़तुनि सां मुक़ाबले लाइ पंहिंजे घरनि मां ॿाहिरि निकिरनि, रस्तनि ते अचनि, चौकनि ते अचनि, घिटियुनि ते अचनि, एहतजाज कनि, पंहिंजे हक़नि लाइ लड़नि, लड़ण लाइ मैदान में लड़नि। तव्हां सिंधियुनि खे हिकिड़ी ॻाल्हि थी ॿुधाए वञे, मूंखे मुंहिंजी दिलि थी चए, तव्हां इलाही देरि ॻाल्हियूं कया, टाइम इलाही थकिजी पियो, मुंहिंजी दिलि थी चए सिंध जे हर ज़िले में वञा। साईं आज़ीज़ गुरगड़ी साहब, मूसा कुंबर साहब, ॿिया दोस्त वेठा आहियो, रफ़ीक साहब, मुनवर साईं, निसार, ॿिया दोस्तो, दिलि चवंदी आहे त वञिजे, पोइ माण्हुनि जा सभु कूड़, बहाने, ठॻीअ, अटकल, साज़िश, गोथनाथ जा दलील ॿुधजनि, पोइ दलील वारो वारो करे रद्द कजे। ताश खेॾबी आहे न, ताश खेॾण महिल हिकिड़ो पतो खोल, हिकिड़ी ताश हूंदी आहे, पीस कोट 7 राति ॿिया वरी छा 6 पता हूंदा, हिकिड़ो हेठि ऊंधो रखियो हूंदो, मथां हिकिड़ो सिधो रखियो हूंदो, पोइ मथियो इस्तेमालु थींदो, हेठियो पतो खुलंदो। तीअं माण्हुनि में जेके कूड़ा दलील ठहिया पिया आहिनि, सभु दलील खोलजनि माण्हुनि जा। अदा मूंखे कमकार आहे, अदा हुनजो वरी कमकार कहिड़ा, जॾहिं तुंहिंजो वतन हलियो ईंदो, कमकार कहिड़ा कंदे? अदा मूंखे बनी ॿारो बाए सियासत, बनी ॿारे लाइ पाणी कोन हूंदई, सियासत कोन हूंदई त बनी ॿारे लाइ पाणी कोन हूंदई, कहिड़ी सियासत कंदे? अदा थींदो कुझु कोन, अदा थींदो कुझु कोन। तव्हांखे ख़बर आहे त नौकिरी मिलंदी अलाए कान थींदी, पुटु कामयाब थियो, हुन खां पोइ बि ॿार ॼणियो था, उते दलील कोन हलियो त थींदो कुझु कोन, नौकिरी अलाए आहे कान्हे, अस्पताल में दवाऊं कोन्हनि, ॿार ॼमंदो पोइ अलाए बचंदो अलाए, ॿार त ॼणियो था, माण्हू ॿार ॼणनि थियूं। तव्हांखे त का ख़बर कान्हे, फसल में बिज बि पोखियो था त पाणी थी, उहो कमु कयो था। सियासत में तव्हांखे यकीन ॾियानी खपे, इंश्योरेंस खपे त पक हीअं थिए त पोइ कमु कयूं। मूंखे हींअर चयो गुरगड़ी साहब ऐं मूसा ऐं ॿियनि दोस्तनि चयो, कंहिं चयो 3-4 नाला थो खणा, माण्हू मुंहिंजी पवंदा अलाए कंहिं चयो, हिकिड़े मूंखे चयो चई फलाणे लीडर जी ॾे ख़बर, फलाणो वॾो नालो खणो, मुंहिंजो साईं तव्हांखे ख़बर आहे, चई कमु पूरो थी वियुसि, पाण चई मुंहिंजो हा साईं कमु पूरो थी वियुसि, लाला माल ख़लास। चई छो? मुंहिंजो वक़्त जे हालतुनि जे जबर ऐं मुखालिफ़ सूरत हाल जी दॿ न झले सघियो। चई हा, वरी ॿियो नालो कई, चई हिन में असांखे उमेदूं इहो बि वियो ॾिसजे ई कोन थो, मुंहिंजो आयो ॿियो। चई छो? मुंहिंजो साॻी ॻाल्हि, मुवाफ़िक़ हालतूं खपनि, हीअं थींदो हूअं थींदो, साल 2 साल 5 साल कोशिशि कयूं, न थियो, ट्रबल टेंशन ते माण्हू भॼी हलियो, कुझु कोन थियो। पाण ईअं था कयूं न, 2-3 साल कोशिशि कयूं था, कुझु दादा कोन थियो, वरी टियों नालो खई, चई फलाणे में बि हाल कोन्हे, मुंहिंजो आहे फलाणे में बि हाल कोन्हे। चई छो? मुंहिंजो उन हिसाब साॻी सूरत हाल, 2-3 साल कोशिशि कनि था, न थियो, पोइ चई तई थकिजो कोन था। मुंहिंजो असांजी बैटरी थोरी, असांजी बैटरी आहे बिजली ते बि आहे, माण्हू जी यार को बिजली ते, असां सां बिजली बि आहे, सोलर बि लॻल आहे, बिजली जॾहिं बंदि थी थिए, यूपीएस डाउन थो थिए त वरी सोलर चार्ज करे ॾिस। सो असां वटि सोलर आहे, उहो हज़ारनि सालनि जी सियासी तारीख़, तजुर्बा, माण्हुनि जूं वेड़ूं, माण्हुनि जा मुक़ाबला, शाह लतीफ़, शेख हयाज़, इब्राहिम मुंशी, सरवेज सिंजावली, महमद खान मजीदी, तनवीर अब्बासी, लक्ष्मण कूमल, उस्ताद बुखारी, शायरियूं, हैदर बख्श जतोई, रसूल बख्श कलीजो, मिर्ज़ा कलीज बेग, शमसुल उलमा, अल्लाहबाद दाऊद पोटो, गुलाम मोहम्मद भुरगड़ी, मौलाना उबैदुल्लाह सिंधी। पोयां हितां पुछूं था, हितां था फासूं, हितां चार्जिंग ख़तम थी थिए त कुझु वठी था छॾियूं शाह लतीफ़ खां, वरी चार्जिंग पूरी त वरी शेख हयाज़ जुंगारे छॾियूं, वरी चार्जिंग पूरी त इब्राहिम मुंशी जुंगारे छॾियूं, वरी चार्जिंग पूरी त महमद खान मजीदी खे पकड़ियो अचूं, वरी किथां नसीम खरल खे पकड़ियो अचूं, केॾी महिल अमर जलील जो कालम पढ़े छॾियूं, केॾी महिल ख़ैरुनिसा जाफ़री पढ़े छॾियूं, केॾी महिल दोदे सूमरे खे यादि कयूं, केॾी महिल दरिया ख़ान खे यादि कयूं, केॾी महिल होशूअ खे, केॾी महिल रूपले कोहलीअ खे। उहे चार्जर लॻा पिया आहिनि, उहे सॼो ॾींहुं चार्ज वेठा कनि, 24 कलाक हिकिड़ो चार्जर बंदि थो थिए, ॿियो चार्जर चार्ज थो करे। तंहिंजे करे
ही जेके माण्हू दलील ठाहे वेठा आहिनि, हिकिड़ो दलील आहे कहिड़ो, अबा पीपल्स पार्टी कुछ कोन कयो त ॿियनि वरी छा कयो, दलील आहे अबा पीपल्स पार्टी वारा चङा कोन, ॿिया वरी कहिड़ा चङा आहिनि। हाणे इहा ॻाल्हि ईअं आहे जीअं तव्हीं हुजो पुट के मोहम्मद अली या शबीर जा, ऐं शबीर खे चओ पंहिंजे पीउ खे चओ त बाबा भाड़ो ॾे या पैसा ॾे, चए तोखे पैसा खणी आउं नथो ॾियां त कुंड ते जेको नज़ीर रहंदो आहे उन वरी तोखे कहिड़ा ॾींदा आहिनि। अरे बाबा कुंड वारो नज़ीर मुंहिंजो पीउ कोन्हे, शबीर खान तूं मुंहिंजो पीउ आहीं। अम्मा सकीना खे चओ मानी ॾे, अम्मा तूं मानी कोन थी, बुखूं लंघड़जी वियो पेट जी पासरा खे लॻो आहे मानी कान्हे, चए मूं तोखे मानी, सकीना चए त कोन ॾिनी त वरी पोयां जेका मासी जन्नत रही पई आहे उन तोखे कहिड़ी मानी ॾिनी। अबा जन्नत जो पुटु कोन्हे, पुटु तुंहिंजो आहियां, जन्नत पाणे वारी आहे, जन्नत अहिड़ो लेखो मुंहिंजो आहे नज़ीर सां, ॼाओ तो आहे मूंखे पार बि ॿुधाई वञी पापा जन्नत जी ख़बर वठ नज़ीर जी। या त सिंधी माण्हू ॾिना हुजनि हा वोट नवाज़ लीग खे, पोइ तव्हीं चओ अदा पीपला कम कोन था कनि त वरी नवाज़ लीग खे, या तव्हां वोट ॾिना हुजनि हा पीटीआई खे, वोट तव्हां ॾिना हुजनि हा जिगरी जे माण्हुनि क़ौमी अवामी तहरीक खे, वोट ॾिना हुजनि हा फंक्शनल लीग खे, वोट ॾिना हुजनि हा जेयूआई खे, वोट ॾिना हुजनि हा असफंदियार वली खे, वोट तव्हां ॾिना हुजनि हा ताहिर कादरी खे, तव्हां ॾिना हुजनि हा जमा इस्लामी खे, तव्हां ॾिना हुजनि हा मौलाना फज़लुर रहमान खे। पोइ त चइजे हा बाबा असां कमु कोन था कयूं, वरी तव्हांजो कमु वरी कहिड़ो हूंदो इमरान ख़ान या फज़लुर रहमान या नवा, बाबा उन्हनि खे त तव्हां वोट ॾिने ई कोन। ट्यूशन वारे खे जेके पैसा ॾियो था, जेको 2000 रुपया वठे थो, उनखे चओ तूं कोन थो पढ़ाई, चइबो आहे सर अकरम नथो पढ़ाए, या नथो पढ़ाए, पर तव्हांखे वरी सर जबार वरी कहिड़ो पढ़ाईंदो आहे बदीन वारो। बाबा बदीन वारे सर जबार खे फी थोरी ॾींदो आहे, उन सां मुंहिंजी ॼाण सुञाणी कान्हे। ट्यूशन सेंटर तुंहिंजे में थो पढ़ा, तूं पार थो ॾी सर जबार जा, सर जबार में विझा वञे। त सिंध जे माण्हुनि में गुज़िरियल 50 सालनि खां 1969 खां 70 खां 49 साल थिया आहिनि, 49 to 2019, 49-50 सालनि में 22 साल हुकूमत पीपल्स पार्टी खे ॾिनी आहे। 22 साल 70 खां 77, पोइ वरी 77 में वरी साल मिलियो, 74 खां 70, 88 खां 90, वरी 93 खां 96, वरी 2008 खां वेठा आहिनि, 2019 आहे, 11 साल पियो हले, 22 साल पीपल्स पार्टी तव्हांजे सिरनि ते आहे। वरी तव्हांखां पुछे पई हुन छा कयो, हुन छा कयो, 22 साल वेठा पढ़नि, 22 साल हिकिड़े सेंटर में पढ़ो वेठा, 22 साल हिकिड़ी होटल जे दख़ल जे कम वेठा कयो, पगार घुरे थो पहिरियों, चए थो तोखे भरवारी होटल पगार ॾिनी। अरे पहिरियों आउं तुंहिंजे होटल ते आहियां, 22 साल आउं ठाव तुंहिंजी होटल में वेठो धोआ, गीसियूं तो वटि वेठो कयां, गाॾियुनि सां तुंहिंजी वेठो डोड़ा, बिजा तीर बिजा ते डांस तोसां वेठो कयां, बिरयानी जे थेलीअ जे पोयां डोड़ू तुंहिंजे सां तोसां गॾु पियो पायां, तूं पार पची करे हुन खां पुछ ॿिया कहिड़ा चङा, अदा हू वरी कहिड़ो चङो, अदा हू वरी अदा पीपल्स पार्टी जेके बी टीमूं आहिनि ठगनि जूं गदारनि जूं, ZBT, उहे ठग, हुन छा कयो, हुन में जाओ। तंहिं करे इन्हनि ठगनि खे जेको चवे न हू छा हुनखे छॾे ॻिची करे छॾे कि पादर नथा आणे सघोसि, भुजो ॾियोसि, भुजो नथा आणे सघोसि, त परे खां हुनखे ॾिसी खांगारो पट ते उछलायो त ही गद्दार तंहिंजे करे आउं तव्हांखां वरी ॿियो सवाल थो पुछणु चाहियां। मुझे अभी बहुत से कायम खानी साहब, रांगड़ साहब, राजपूत साहब आके स्टेज पे मिले। मैं आपसे उर्दू में भी एक पहले रिकॉर्ड हो रहा है, पाकिस्तान की मीडिया भी सुने, लोग सुने। मैं सवाल पूछना चाह रहा हूं, अभी अपोजिशन जमा हुई है, ग्रैंड अपोजिशन, माशाल्लाह, उसमें नवाज लीग है, JUI है, ANP है, अचकजई साहब हैं, पीपल्स पार्टी है, बिजनू साहब हैं, नेशनल पार्टी, दोस्त हैं हमारे, सब हमारे लिए काबिल एहतराम। मरियम बीबी को मैं अपनी बहन समझता हूँ। नवाज शरीफ साहब एक अच्छा मिजाज रखने वाले, अच्छी तबीयत रखने वाले पाकिस्तान के साबिका वज़ीर-ए-आज़म हैं, मुझे उनके लिए भी एहतराम है।
मरियम नवाज को मैं अपनी बहन, अपनी साथी, कामरेड समझता हूँ। और उसी तरह बेनज़ीर भुट्टो साहिबा हमारी अजीम लीडर थी, तारीखी शख्सियत थी, बहादुर बहन थी हमारी। उनके बेटों को, बिलावल को मैं अपना छोटा भाई, बेटा, भतीजा समझता हूँ। उनकी साहबजादियों को, आसिफा को, बख्तावर को मैं अपनी छोटी बहनें, भतीजियाँ, अपनी साथी समझता हूँ। इसी तरह असफंग यार साहब हमारे ANP के कायद, वली खान साहब के फर्जंद हैं, हमारे साथी हैं। हासिल बिजंजो साहब दोस्त है मेरे पर्सनली भी, और मरहूम गौस बख्श बिजंजो साहब के फर्जंद हैं। तमाम दोस्त हैं। अजक ज़ई साहब साथी हैं हमारे पुराने। मैं उनसे गुजारिश करना चाहता हूँ, जब पाकिस्तान में डैक बना, एक इत्तेहाद था, उसका गोल्स थे कि यूं यूं करेंगे, कोई एजेंडा था। जब पाकिस्तान नेशनल अलायंस बना, पाकिस्तान कौमी इत्तेहाद, मुफ्ती महमूद, वली खान साहब, शहरबाज मजारी, तब था कि भाई निज़ाम मुस्तफ़ा लाएंगे, यूं यूं करेंगे, ये होगा। MRD बना, मूवमेंट फॉर रिस्टोरेशन ऑफ डेमोक्रेसी, उसका एक एजेंडा था, 73 का आइन बहाल करवाएंगे, मुल्क में जमहूरियत लाएंगे, ये काम करेंगे, किसानों के हुकूमत, गुर्बत, फला फला फला। ठीक। पूनम बना, पाकिस्तान ऑपरेशन नेशन मूवमेंट, भाई निचली तो कौमों को, पाकिस्तान की डिस्क्रिमिनेटेड कौमों को अपने हुकूक दिलवाएंगे। ARD बना, अलायंस फॉर रेस्टोरेशन ऑफ डेमोक्रेसी, जमहूरियत बहाल कराएंगे। ठीक। ये जो आप साथ हुए, आपका एजेंडा क्या है? मैं आपको दावत देता हूं, मैं अपनी बहन मरियम साहिबा को, हमारे भाई शहबाज शरीफ साहब को, बिलावल साहब को, मुझे एजेंडा बताएं। एक तो एजेंडा है, ठीक है भाई, जरदारी साहब को आजाद करो, नवाज शरीफ साहब को आजाद करो, ये तो आपका एजेंडा है, ठीक। वो तो करते थे, MRD में भी कहते थे कि सियासी कैदियों को आजाद करो, मगर सिर्फ सियासी कैदियों की आजादी का नुक्ता नहीं होता था। सियासी कैदियों की आजादी का नुक्ता भी होता था, बुनियादी नुक्ता होता था, 73 के आइन को बहाल करो, जमहूरियत ले आओ। इस इत्तेहाद में मैं आपसे पूछता हूं कि ये जो 5 दोस्त, 15 दोस्त जमा हुए हैं, इन्होंने कभी मुतालबा किया है? बिलावल और मरियम को आपने ये मुतालबा करते हुए सुना है कि सिंध के लोगों को अपने हिस्से का पानी दो? कभी सुना है कि बदीन, ठट्टा, सजावल, मीरपुर खास को पानी दो? तमाका ने बुधवार चाहे हुए कभी इन्होंने कहा है कभी कि सिंध डूबा हुआ है? परसों से ये प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे हैं, हैदराबाद से, बदीन से, ठट्टा से, सजावल से पानी निकलवाओ। कभी इन्होंने कहा है कि सिंध में नौकरियां बिक रही हैं, थर के कोयले पे थर के लोगों को रोजगार दो, कोई एजेंडा? ग्वादर की नौकरियां ग्वादर के बलोचों को दो, कोई एजेंडा? कोई एजेंडा है कि बलूचिस्तान के वसाइल गरीब बलोच किसानों को दो? कोई एजेंडा है कि पाकिस्तान के वसाइल निचले तबके के लोगों को दो? कोई एजेंडा है इस अलायंस में या किसी फोरम पे जिसमें कहा गया हो कि हिंदुओं की मासूम बच्चियों को अगवा न करो? कभी इन्होंने कहा है कि किसानों की मजलूम बच्चियां, ये छोटी छोटी बच्ची जारा मंगी, ये जो छोटे छोटे बच्चे, ये जो नरेश कत्ल हुआ है, मीरपुर खास का नरेश कोहली, इस पे कभी कोई एजेंडा है कि मासूम बच्चों को कत्ल न करो? कोई एजेंडा है कि लैंड रिफॉर्म्स लाएंगे, एग्रीकल्चर में जमीनें बड़े जागीरदार से लेकर किसानों में तकसीम करेंगे? कोई एजेंडा है कि कराची की इंडस्ट्रीज में, घोचकी की इंडस्ट्रीज में, कोटरी की इंडस्ट्रीज में सिंधी गरीब मजदूरों को नौकरियां दो? कोई एजेंडा है कि आइन में तरमीम करेंगे, आइन के आर्टिकल 15 को अमेंडमेंट करेंगे, फ्रीडम ऑफ मूवमेंट के नाम पर सारे अफगानी, बंगाली सब आके कराची में आके बैठते हैं। सिंधियों को, सिंध में बसने वाले सिंधियों, उर्दू स्पीकर, पंजाबी, पश्तून जो सैकड़ों सालों से यहाँ रहते हैं, उनको अकलियत में तब्दील कर रहे हैं। इलीगल इमिग्रेंट्स नहीं आने चाहिए। कोई एजेंडा है? कुछ नहीं। इसको रिहा करो, इसको रिहा करो, केस खत्म करो, नेब का केस खत्म करो। नेब के केस अगर गलत है तो बिल्कुल खत्म होने चाहिए, बिल्कुल। अगर कोई झूठा केस है तो खत्म होना चाहिए, वो बातें आप बिल्कुल करें, मगर कोई एजेंडा तो दें भाई। हम लोग कभी सुना है कि उन्होंने कहा हो कि हम इख्तियार में आके डॉलर को 160 से दोबारा 80, 90 या 100 रुपए करेंगे, पेट्रोल की कीमतों को 113, 15, 17, 20 से लेकर फिर 80 रुपए लीटर करेंगे? एजेंडा तो कुछ नहीं है।
इसको रिहा करो, नैब का केस खत्म करो, उसको रिहा करो, उसको रिहा करो। एजेंडा कहां है? सागी तरह आओ इमरान खान साहब का सवाल भी पूछा। दोस्त हैं, मेरे घर पे तशरीफ ला चुके हैं। इमरान खान मुझे घर आया है, नवाज शरीफ साहब मेरे घर पे तशरीफ ला चुके हैं। अभी पिछले दिनों गवर्नर साहब तशरीफ लाए हैं। आपने सुना, आप में से जिन्होंने सुना कि मैंने गवर्नर साहब के सामने क्या बातचीत की। आओ इमरान खान साहब का सवाल भी पूछा। इमरान खान साहब, पाकिस्तान में हिकिड़ी सिंधी कौम है, उन सिंधी कौम के 2009 खां ज़रदारी साहब जे हुकूमत में पाण सदर हो, को बि वफ़ाक़ जी नौकरियुनि जो पैकेज कोन मिलियो। नवाज शरीफ साहब जे दौर में कुछ कोन मिलियो। तू भला कुछ ॾे। मुतालबो तो कया वफ़ाक़ी हुकूमत खां त सिंध जे बेरोज़गार नौजवाननि लाइ 5 लाख नौकरियुनि जो पैकेज ॾिनो वञे। तव्हां जे ज़रिए तव्हांखे मंज़ूर आहे? कया मुतालबो? इमरान खान साहब के इहा गुज़ारिश पियो कयां त तुंहिंजा कुछ वज़ीर अलाए चुकी चाड़ीनि खां पोइ मूड में अचनि था, प्लास्टिक की थैली खीसे में अथनि, अलाए छा। अॼुकल्ह प्लास्टिक की थैली में मामलो हूंदो आहे, कीअं हूंदो आहे? जेको वाक़ुफ़ हुजे तो ॿुधाए। थैली खणो रात जो रोज़ तो वज़ीर साहब बयान ॾेई छॾे, कालाबाग डैम ठाहींदासीं। कॾहिं कहिड़ी ख़बर करी बाबा वज़ीर साहब, कालाबाग डैम तूं छा तुंहिंजो बाबो बि नथो ठाहे सघे। सिंधी मुक़ाबलो कंदा, सिंधी तव्हांखे दफ़ींदा जेकॾहिं डैम जो नालो खणंदव। दिमाग़ में मगी कढी करियो। का बि वफ़ाक़ी हुकूमत हुजे, केर बि हुजे, सिंध जे पाणीअ ते धाड़ो सब बर्दाश्त करे वञनि। क़ौमी अवामी ते ॿिया सभु बयान ॾेई भेजनि जे अॻ ते मुज़ाहिरो करे पोइ भॼी वञण लिया, वरी पैसो जो लिफ़ाफ़ो वठी बेग खणी भॼी जोगी न कंहिंजा मिट। क़ौमी अवामी तहरीक बीहंदी, पेर खोड़े बीहंदी, मुक़ाबलो कंदी सिंध जे पाणीअ लाइ, सिंध जे वसीलनि लाइ, सिंध जे रोज़गार लाइ, सिंध जी वहदत लाइ। तंहिंजे करे आओ सिंधियो, तव्हां में अक़लियतुनि सां तालुक़ रखंदड़ कहिड़ा दोस्त वेठा? हथ मथे खणनि। काफ़ी सारा वेठा आहियो। तव्हांखे हिकिड़ी ख़ुशख़बरी ॿुधायां, तव्हांखे ख़बर कान पई आहे, अलाए पई अथव या न। कल लाहौर हाई कोर्ट तारीख़ साज़ फ़ैसिलो कयो। लाहौर हाई कोर्ट कल हिकिड़ो तारीख़ साज़ फ़ैसिलो कयो आहे। और सलाम तो पेश कयां जस्टिस साहब के। लाहौर हाई कोर्ट कल हिकिड़ी 14 सालनि जी अगवा थियल क्रिश्चियन छोकिरी जंहिंजो मज़हब मचायो वियो, उन जा माइट उन्हनि पिटीशन दाख़िल कई त असांजी छोकिरी, असां कमला बिहारी 14 सालनि जी ॿारड़ी, उनजो मज़हब मचाए पोइ असांखे चऊं त हाणे छोकिरी तव्हां अचे कान थी, उहा राज़ पैसा थी विया, नालो मटाए छॾियूं। लाहौर हाई कोर्ट चयो आहे, गौर कयो, सिंध जा अक़लियतुनि सां ताल्लुक़ रखंदड़ समूरा भाउरो भेनरो, गौर कयो, उन ऑर्डर जी कापी घुरायो। वकील साहिबान घुराइनि, दिलबर लगारी वेठो है सुप्रीम कोर्ट सां वकील है, रायचंद वेठो है हाई कोर्ट जो वकील है, ॿिया दोस्त वेठा आहिनि। लाहौर हाई कोर्ट चयो आहे त जेसी नाबालिग ॿार बालिग न थिए तेसी उनजो मज़हब उहो ई हूंदो जेको उनजे माइटनि में। ऐं नाबालिग ॿार जॾहिं बालिग थिए तॾहिं मज़हब मटाइण चाहे संदसि मर्ज़ी आहे, पर जेसी उहो नाबालिग आहे तेसी उनजो मज़हब उहो ई हूंदो जेको उनजे माइटनि में। तंहिंजे करे सिंध में जेके अक़लियतुनि जा ॿार अगवा था कनि, उन्हनि जे ख़िलाफ़ हर ज़िले में सिविल सोसाइटी जूं, सहाफ़ियुनि जूं, अदीबनि जूं, शागिर्दनि जूं कमेटियूं जोड़ण खपनि, जेके समूरनि नाबालिग ॿारनि ऐं ॿारनि जे फोर्स्ड कन्वर्जन लाइ अदालतुनि में वञनि, लाहौर हाई कोर्ट जो फ़ैसिले जी कापी घुराइनि ऐं सिविल सोसाइटी मैदान में लहे त 18 सालनि खां नंढड़ा नाबालिग ॿार उन्हनि खे ज़ोरी, उन्हनि खे लालच ॾेई, उन्हनि खे डिॼारे, उन्हनि खे दहशत ज़दा कराए, उन्हनि खे कन्वर्ट करणु बंदि कयो।
क़ौमी अवामी तहरीक इन में तव्हांजो साथ ॾींदी, तव्हांजी कानूनी रहनुमाई बि कंदी, तव्हांजी सियासी रहनुमाई बि कंदी, तव्हां सां मैदान ते। अॼु आउं नरेश वटां थी थो अचां। हिकिड़े घर मां नरेश ॿार मारिजी वियो, उनजा 2 सौट मारिजी विया। सिंध में हिकिड़ो तूफ़ान बदतमीज़ी बर्बरियत आहे। छो आहे जो पुलिस जा SSPs, पुलिस जा अमलदार कुझु चङा आहिनि, कुझु पैसा ॾेई आया, जेके पैसा ॾेई 2-2 करोड़ ॾेई ज़िलो वठनि ऐं जेको SHO सुठा बि आहिनि, SHO ईमानदार बि आहिनि, के SHO थाणा ॿोले वठी था अचनि 10 लख रुपया 5 लख रुपया मंथली क्वार्टरली। इस्पतालनि जा MS सुठा बि आहिनि, इस्पतालनि जा MS इस्पतालूं ॿोले बि खणनि था। हाणे जेको ॿोले खणी थो अचे उनखे पैसा पूरा करणा। ही जेके तव्हांजा 14 सेनेटर भॼी विया चवनि था न, हिकिड़ो ज़रदारी सभ ते भारी चवंदा ज़रदारी साहब अध खे चयो त डिगड़ी हिन पासे अथई, ॿिए अध खे चई डिगड़ी हिन पासे अथई। हिकड़ा वञी डिगड़ी पहुता मीरपुर खास मां, ॿिया वञी कोट गुलाम खां फिरी वञी जुड़े निकिता। त हिकिड़नि खे चई त वोट हेॾा ॾेई करे, ॿियनि खे चई हेॾा ॾेई करे। हाणे उहे जेके पाण 5-5 करोड़ ॾेई सेनेट जी इलेक्शन विड़ी आया हुआ, 5 करोड़ ॾेई सीट वरितऊं, उन्हनि खे जे साम्हूं 50-50 करोड़ मिलिया त जोगी न कहिड़ा मिठ विया फिरी। तंहिंजे करे हिन निज़ाम में इहो जेको ठगनि जो टोलो मथे वेठो आहे, जिन लाइ सभु कुझु पैसो आहे, उन तव्हांजा पाणी बंदि करे छॾिया, उन नसीर कैनाल मां ईंदड़ तव्हांजे वाटर कोर्सनि में शाखुनि ऐं माइनर्स खे बंदि करे छॾियो आहे, उन बदीन जो पाणी बंदि करे छॾियो आहे, उन सिजावल ठटे साकरे मां माण्हू पंधि पिया हलनि। सोचो था तव्हांखे तकलीफ़ थिए थी। तव्हांखे आउं त नरेश ॾे मूं पीउ खे ॾिठो, मूंखे हुननि खां वधीक पंहिंजे पाण ते कावड़ पई। सची भॼी कॾहिं कॾहिं मूंखे ॿिए माण्हू ते कावड़ कान पई, पाण ते जीअं माण्हू जो हुजे न को ब्लड प्रेशर जो मरीज़ पाण वेठो पचे। कॾहिं कॾहिं को ॿार खणी वेंदा आहिनि, छोकिरो चयो कोन मञींदो आहे, ज़ाल मानी कोन ॾींदी आहे, पीउ घरां कढी ॾींदो आहे, चाचो ज़मीन ते कब्ज़ो करे वेंदो आहे, मामो फोरे वेंदो आहे, पोइ माण्हू पुॼी कोन सघंदो आहे, पाण खे गारे ॾींदो आहे। तीअं कॾहिं कॾहिं सिंधियुनि जी हालत ॾिसां थो मूंखे पाण ते बाहि थी लॻे। मूं नरेश जे पीउ खे ॾिठो ऐं हुननि ॿिन्ही जे पीउ खे, मूंखे पाण ते कावड़ पई लॻी त आउं कहिड़े मुआशिरे जो हिसो आहियां। अहिड़नि माण्हुनि में वेठो आहियां जिन माण्हुनि जो को धणी साईं कोन्हे, जेके SP GIG सां मिली नथा सघनि, जिन जी का अदालत बि शायदि ॻाल्हि नथी ॿुधे, उन्हनि जा बचा मारे छॾिया। तव्हां सोचो सही त साहिल कोरेजे जी माउ छा सोचींदी हूंदी जंहिंजो पुटु घुमाए, इमरान जोखे जी, फज़ीला सरकी जी माउ छा सोचींदी हूंदी, आकिब चांडियो, गुम थियल ॿार नौजवान माण्हू, मोहन ऐं थर जेको गुम थियल सालनि खां, लाश पिया आहिनि, बीबी मरी जो लाश, तानिया ख़ासकली जो लाश, सोचो लाश पिया आहिनि, नाइला रिंद जो लाश, सिंध में रुगो लाश पिया आहिनि। सिंध मोंड चढ़ो दोदो दरिया खान, उन सिंध खे बनायो तो हाणे छा आहे, लाशन, गटर, हिकिड़े पासे सुकल ज़मीन आहे, ॿिए पासे ॿुॾल ज़मीन आहे, हिकिड़े पासे सुकी ठोठ थियल तबाहशुदा ज़मीन आहे, ॿिए पासे गटरनि जो पाणी आहे, नालियूं आहिनि, माण्हुनि जे घरनि में गटरनि जो खूह मिलियल पाणी पियो आहे, उनमें बच्चा वेठा आहिनि, खटुनि ते चढ़ियो हेठि पाणी आहे। इहा खरबपति सिंध आहे जंहिंमें दुनिया जो वॾे में वॾो कोयले जो ज़ख़ीरो आहे, 6 नंबर, जेको पाकिस्तान जी 72 सैकड़ो गैस थी ॾे, 58 सैकड़ो पेट्रोल थी ॾे, जंहिं वटि बंदरगाह आहे 70 सैकड़ो जेका पाकिस्तान जो टैक्स थी ॾे, जंहिं वटि केटी बंदर आहे, कराची जहिड़ा पोर्ट कासिम बंदरगाह आहिनि। छो चवनि भाड़ियुनि मथां भित कांगन किराए थी। छो त पाण मां केतिरा माण्हू सभु दुखो थो चवां सिंधी, त वरी चवंदा बाबा असीं खणी मूंखे सम्झो, त इहे बि सभु सिंधी चवंदा जेके ॾिसनि पिया, चवंदा बाबा असीं त आहियूं दुल दरिया खान होशू ऐं हेमू जा वारिस, त हुननि लाइ कीअं चवां त भाड़ियुनि मथां भित कांगन किराए थी। उहे त सभु होशू हेमू दोदा आहिनि। सिंधी त जेको ॾिसो फेसबुक ते सो सिंधी दोदो आहे, होशू आहे, दरिया खान आहे, बागुल आहे, माई बख्तावर आहे, मरण मारण लाइ तयार आहिनि, सिंधी टोपियूं आहिनि, मुछुनि खे खोपरे जो तेल लॻल आहे, बहितरीन कल्फ वारा कपिड़ा आहिनि, सिंधी सभु मरण मारण लाइ तयार आहिनि। फेसबुक ते त लॻे थो त बसि हींअर जो ओचितो हकल थींदी त बंदूकूं ठका ठका शुरू थी वेंदियूं।
पर वरी ज़मीन वो जो फेसबुक ते चए पियो त पकड़ा रोखा घर में तहरीर थी आहे, वो घर में खट ते ओकड़ू जो वेठो आहे, हेठि गटर वारो पाणी पियो आहे। सिंधी त सभु ईअं आहिनि। सिंधियुनि जी वॾी ख़ल्क़ जेका आहे सा त चमचागिरी पे लॻी पई आहे त कीअं हाणे स्क्रीन शॉट जो दौरो अची वियो आहे। चमचागिरी कनि था, को पीपल्स पार्टी के खिलाफ तनकीद करे तो उन जे हेठां उन ते कमेंट ॾेई पोइ वरी उन जो स्क्रीन शॉट फोटो था कढनि, पोइ वरी के वज़ीर के व्हाट्सएप था कनि। अयाज़ पली जे हीअं लिखियो, मूं वरी हेठां हीउ जवाबु ॾिनो अथमांसि। ॾिसा अयाज़ पली जे लिखियो आहे बाबा सिंध में करप्शन आहे, हेठां वरी लिखंदा करप्शन किथे कोन्हे साईं। ईअं माण्हू जवाबु ॾींदो के माण्हू खे चइजे तुम्हारी ज़ाल भॼी वई आहे, पोइ ईअं जवाबु ॾींदो अदा कंहिंजी ज़ाल कोन थी भॼे, पोइ चवंदो कुआरी गॾु निकिरी वेंदो। जे मां के मां खे चइजे पुटु चरस थो पीए ऐं पुट खे जवाबु ॾिए अमा कंहिंजो पुटु चरस कोन थो पीए, लॻा पिया आहियूं मवालियुनि सां अचड़ा न कर त हुनखे पिणसि जूता खणी वठंदो, इहो दलील क़बूल कंदो या पुट जी ॿुधायो आउं फेल थी वियो आहियां LMC में, चई कंहिंजा पुट पास था थियनि, राज फेल था थियनि बाबा। हाणे इहो दलील आहे केरु करप्शन। हाणे इहो जेको करप्शन इहो केरु आहे, इहो वरी स्क्रीन शॉट कढी इहो वरी मोकिलींदो फलाणे पीपल्स पार्टी जे वज़ीर खे, साईं ॾिसो उहो वरी लिखंदुसि वेल डन गुड। के मेले में के प्रोग्राम में घुराईंदा कुल जा तरह खे ॻाल्हाईंदुसि, मुंहुं हुनखे छिके रखियसि दॿे रखियसि न वञी। हाणे इन ते सिंधी माण्हू अमेरिका बर्तानिया जर्मनी वेठा आहिनि, उते वेठा पोस्टूं लिखनि, सिंध तबाह थी वई, उतां पोस्ट ईंदी चवंदा NICVD माशाल्लाह सुठो कमु पई करे। अब NICVD छा आहे, सिंधियुनि जे 10 लख सिंधियुनि खां पुछंदो मां 100 खे ख़बर हूंदी। NICVD आहे नेशनल इंस्टीट्यूट फॉर कार्डियोवैस्कुलर डिजीज़, दिलनि जी बीमारी जो इलाज लाइ उहो मर्कज़ ठाहियो अथनि। सिंध बुख था मरनि, दिलि जी बीमारी में त ईंदा, पोइ दिलि जी बीमारी में ईंदा 60 साल टपण खां पोइ, 60 साल ताईं पहिरीं पुॼनि न बुखुनि में। ऐं न बाबा फलाणो थी वियो, बाबा फलाणो फलाणी जाइ ते बहितरीन माण्हू रखियो अथनि। मुतालबा वरी अहिड़ा सिंधी अटे में झलिया पिया आहिनि, वरी ॿियो निकिरंदो तव्हीं जेको कंदो त बदीन में पाणी कोन्हे, हू वरी चवंदो क्रिकेट टीम में सिंधी रांदीगर न आहिनि। हाणे हुन ठग खे क्रिकेट टीम सां का दिलचस्पी कान्हे, हुनखे दिलचस्पी आहे त बदीन जे पाणीअ ते जेको गोड़ पियो थिए उनखे ट्रेन कीअं कयां, क्रिकेट टीम में रांदीगर न आहे। वरी जे चवंदोसि त बाबा काछे में मां पुट तड़पी तड़पी उन में मरी विया, पाणी कोन हो, जोईअ खां डिगबाला खां परियां वाई पांडीअ खां, ॾिठो मां पुट रेतीअ ते हलंदे लाश थी किरी पिया, उन में मरी विया। फरीदाबाद मनोहर जेतो हिसाब ॿुधायो फरीदाबाद दादू में पट ते तड़पी उन में मां, उनखे चवंदा उहो मरी विया, ख़बर छा चवंदा फलाणे जलसे में सिंधी गीत न वॻो। हाणे फरीदाबाद जी माउ पीउ ॿार मरी विया छुटा, फलाणे जलसे में सिंधी गीत न वॻो। हाणे जे आऊं हिते पीपल्स पार्टी या बदीन या मीरपुर ख़ास या पाणी न ॻाल्हाए वञा न, इतफाक़ सां जे हिते का रली विछाई पई हुजे त हिकिड़ो 2 नंबर टटू पीपलो था निकिरंदो, उहो टटू मुंहिंजे पेर जो फोटो कढंदो, उन टटू खे ॾेखारींदो अयाज़ लतीफ़ पली जो सैंडल पाए रली सिंधी सकाफ़त जे मथां बीठो, ऐं पोइ सिंधी वरी बदीन ऐं मीरपुर ख़ास जे पाणीअ खे छॾे नौकरियुनि जे विकिरे खे छॾे, उहो वरी लॻंदा त मुनवर जतोई जो रलीअ ते पेर हो, सिंध जी सकाफ़त जी तोहिन थी वई, हू टपड़ खाई वियासीं छुटा, सैंडल ते अजरक ठही पई आहे। हाणे 50,000 माण्हू सैंडल ते अजरक ठही, ॿियो वरी लॻंदो टोपी टेढ़ी पाती, अयाज़ पली खे सिंधी टोपी सिधी पाइण नथी चाहे, इहो वरी सम्झो कि कहिड़ो हलाईंदोसीं। वरी सभु चवंदा हा साईं सिंधी टोपी ही पाइबी आहे, ॿियो चवंदो सींध वटि रखबी आहे चोंब, ॿियो चवंदो अॻियां कोन झुकाइबी आहे, पटके जो वर हूंदो आहे, पोइ सिंधी लॻो पियो आहे पटके जो वर हीअं ॾिबो आहे, ॿियो चवंदो तोखे को ॾियणो कोन थो अचे, पटके जो वर हीअं ॾिबो आहे। टपड़ विया खाजी, रली ते पेर रखे बीठा आहियो, गानो कोन वॻो, सिंध वई वसीला विया हलिया, तव्हांखे पीपलनि जूं बी टीमूं लॻाए बीठियूं हूंदियूं, फलाणो कमु कोन कयो, फलाणो कोन कयो, फलाणो कोन कयो, शादीअ में फलाणो गीत छो ॻायो, फलाणो गीत छो कोन ॻायो, सिंधीअ में निकाह छो पढ़ायो, अॻे फ़ैसिलो पहले निकाह सिंधी में छो पढ़ायो, पोइ लट ते लॻी, पोइ असांजी हिकिड़ी भेण आहे हुन ते केस पियल आहे सिंधी में निकाह छो पढ़ाई। माना हिकिड़े सिंधियुनि खे पोयां रुंज में डोड़ाए छॾियो, तमामु मां इलाही अहिड़ा हूंदा जेके ओॾी महिल रोशो मां सिंधी माण्हू हिकिड़ो सॼो ॾींहुं नौकरियुनि लाइ रोज़गार लाइ दरबदर, राति जो अचे थो चवंदो का अहिड़ी निराली ॻाल्हि कयां जो फेसबुक ते माण्हू चवनि वाह वाह बड़े वाह जी ॻाल्हि कई अथसि, उहो हेठो सोचे का अटकल त का न का अहिड़ी 2 नंबर अटकल जी चरियाप जी बेवकूफ़ी जी ॻाल्हि कयां
जो मुंहिंजो थोरो नज़लो बि ख़ारिज थिए, कावड़ बि थधी थिए, माण्हू बि चवनि वाह जी ॻाल्हि कई अथसि। तव्हांजा वसीला विया हलिया आहिनि। ये डिगड़ी ॾिसो था, ये डिगड़ी छा आहे, हिन नालो छा आहे, डिगड़ी जिमखाना, गप में वेठा आहे, ॿाहिरि पाणी बीठो आहे, हिते पाणी कटरायो अथनि, मिची हारी अथनि वेहण लाइ। साॻिया माण्हू चूंडियो था, उहे साॻिया माण्हू तव्हांजे सरनि ते सवारनि, उहे तव्हांखे लुटे खाई विया। डिगड़ी में आहे का लाइब्रेरी, मीरपुर ख़ास में आहे को क्रिकेट जो ग्राउंड, आहे को हॉकी जो स्टेडियम, आहे को अहिड़ो सरकारी इदारो जंहिंजी डिग्रीअ खे दुबई में, मलेशिया में, इंडोनेशिया में, यूरोप अमेरिका छॾियो, फार ईस्ट में वञी आहे को अहिड़ो इंस्टीट्यूट जिते तव्हांखे एमकेट कराइनि, जिते तव्हांखे एक्सेल सेखारीनि? का शइ हर चोथों नंबर सिंधी हेपेटाइटिस में वरतल आहे। ऐं पोइ दलील ॿुधो, तव्हांखे फिकाई कान्हे ते मूंखे थिए थी जॾहिं थर में बच्चा बुख में मरनि था ऐं कामिल छा चए थो, बाबा दाइन खां जड़ायल ॿारनि तंहिंजे करे मरी विया। कामिल शाह साहब तो असांजो वॾो आहे साईं आहे, पर दाइन का मार शायद पाण सिंधी ॼणायूं था 50-100 साल अॻु में तॾहिं सर्जन हूंदा, उन्हनि वटि गायनाकोलॉजिस्ट हूंदा। वरी ॿुधो, असांजी भेण वई नई देरे में, उनखे चयो एड्स फैलिजी वई आहे, चई एड्स का वॾी बीमारी थोरी आहे। हिन जे ख़्याल में एड्स का हिन दौर जी सभ खां वॾे में वॾी बीमारी एड्स आहे। कैंसर वेंसर जो मुक़ाबिलो कोन्हे, कैंसर बि ट्रीट थी सघे थो, एड्स जी देयर इज नो ट्रीटमेंट एट ऑल। HIV cannot be treated, HIV जो इलाज ही कोन्हे। कैंसर इनिशियल स्टेज ते इलाज थी सघे थो, उन लाइ चऊं का बीमारी कान्हे। हाणे एड्स पे पकड़जे, सिंध में एड्स HIV पकड़जे पई, सिंध में हर चौथे माण्हू खे हेपेटाइटिस आहे। सिंधी गटरनि जो पाणी पीअनि पिया, सिंधी मंशियात में वकड़जी चुका आहिनि। हर सिंधी, हर चौथों सिंधी मंशियात ते पिया लॻल आहे। मूंखे सॼी में ॻाल्हि पियो कयां, मूंखे तकलीफ़ पई थिए, तव्हांखे ॿुधी लाइ थिए थी कल मूंखे इहा ॻाल्हि कयां पियो, मूंखे फिकाई, शर्मिंदगी, तकलीफ़, ज़िल्लत, निदामत, तोहीन जो अहसास पियो थिए त हिन दौर में आउं चवां पियो त हर चौथों पंजो सिंधी मंशियात में या हेपेटाइटिस में वरतल आहे। पंहिंजा बच्चा आहिनि यार, तव्हांजा ॿार आहिनि यार, तव्हांजूं न्याणियूं, तव्हांजा पुटनि, तव्हांजी न्याणीअ खे मंशियात खणी आदत न हूंदी, हेपेटाइटिस न हूंदी, जंहिं नाठीअ सां परणाईंदोसि हुनखे हेपेटाइटिस हुंदी, तव्हांजी न्याणी खे बि लॻी वेंदी, मुंहिंजी न्याणी खे बि लॻी वेंदी। पाण थोरी सिंधी मेडिकल चेकअप कराईंदा आहियूं नाठीअ जो अॻु में तनखे एड्स आहे या कान्हे। जे असां परणाईंदासीं उहो थी सघे थो HIV जो कैरियर हुजे। सम्झो था छा पियो थिए, सम्झो पिया तव्हांजा खरबे रुपया लुटे, तव्हांजा वसीला लुटे, तव्हांखे हेपेटाइटिस ऐं एड्स ॾी अथनि, तव्हांखे गंदो पाणी ॾिनो अथनि, तव्हांखे गटर ॾिना अथनि, तव्हांजे फसलनि जा, कमाल जा, फुटनि जा, तव्हांजे मिर्चनि जा, तव्हांजे सिणीअ जा, तव्हांजी सभिनी फसलनि जा, तव्हांजे कणक जा अघ किराए, तव्हांखे फ़क़ीर बनाए, तव्हांखे असांखे गेझू बनाए, पेनू बनाए, पोइ असांजे साम्हूं हॾी था उछलाइनि, पोइ असीं सभु हॾीअ जे पोयां डोड़ूं था। उहा हॾी छा आहे? इनकम सपोर्ट प्रोग्राम जो कार्ड। उहा हॾी छा आहे? किथे सिलाई मशीन। उहा हॾी छा आहे? किथे कणक जे बारदाणे जो ख़ैरात में मिलल गोणियूं। उहा हॾी छा आहे? ट्रक जेका बीठी आहे उते कंहिं शुगर मिल जे इंडेंट लाइ कतार में बीहण जो उजूरो। फ़क़ीर करे यार, हिन क़ौम खे फ़क़ीर करे पिया ट्रीट कनि। ऐं तव्हांजा पंहिंजा जिन खे तव्हां चूंडियो आहे उहो तव्हांखे फ़क़ीर जी बेइज़त हूंदी आहे यार। फ़क़ीर ॿारु ईंदो आहे नंढड़ो, उन ॿार खे चवंदा आहियूं बाबा पानी हथ खा, जेके माण्हू रहम दिलंदो आहे, फ़क़ीर ॿार खे चवंदो आहे पुट ई हथ पानी खा। यार तव्हांखे कुते खे माण्हू पालींदा आहिनि, कुतनि खे वेझारींदा आहिनि, तव्हांजे वेझाइण लाइ पाणी, तव्हांजे मुर्दनि लाइ पाणी कोन्हे। बदीन ऐं सजावल ज़िलनि में टणे मोहम्मद खान में मुर्दनि जे वेझाइण लाइ पाणी कोन्हो, हाणे त मींहं पिया। तव्हां सां जेको हशर तव्हांखे अहसासु आहे तरी सोचियो था, पर मूंखे कहिड़ी तकलीफ़ आहे यार? बहितरीन वकील आहियां, कॉन्स्टिट्यूशनल लॉयर आहियां, ऐं जॾहिं सियासत में न हुजां त हिकिड़े हिकिड़े केस जी 30-30 लख रुपया फी वठां, ऐं जे महीने में 3 केस खणा त करोड़ रुपया फी वठां, या वकालत खे टाइम ॾियां। मूं वटि हींअर वैलिड वीज़ा लॻल अथव, अमेरिका, बर्तानिया, सभु कैनेडाऊं। ऐं चाहियां त ॿार वठी सभु हलियो वञे, हलियो। ऐं तव्हांजी डिग्रीअ मां इलेक्शन पियो लड़ां, ऐं केॾी महिल शाहपुर चाकर बीठो आहियां, केॾी महिल कदकोट में मुंहिंजी को साड़ियुनि जो कारखानो आहे, ऐं को वज़ीर आहियां, ऐं मूं GTA तरफ़ां कॾहिं को चयो त फलाणे खे सेनेटर न कयो, फलाणे खे वज़ीर न कयो, GTA तरफ़ां आउं वज़ीर एडवाइज़र, को इमरान खान सां मिली का एडवाइज़री घुरी, का मूं मुंहिंजे पीउ असां कॾहिं को चयो वञी त बाबा फलाणी नौकिरी ॾियो,
को मुझे पुत्र का मुझे धीअ का ज़ाल को फैक्ट्री को 500 एकड़ ज़मीन है मुझे किते 1000 एकड़ जेला मुझे वाटर कोर्स जो पानी खपे जो बदीन में मुझे 500 एकड़ तेरे करे पानी बंद किया मुझे बदीन की तकलीफ है जो तलहार में रैली कटा के थर में मुझे 4 बार लग रहे हैं पंजे कोयले में जो ता के मिंटू चुके हैं तो थर जे कोयले में आओ को थरी है जो कोयले थर में मुझे हिस्सो दियो थर जे कोयले में मुझे नौकरी दियो तभी 20 लाख पगार रुपया खणो थरियो सिंधियो थर जे कोयले नाले में ठठ वेठा कयो मुझे बच्चन के थर में इस्लाम कोट में रहन था नौकरी दियो छा खपे मुझे यार तमारा सोचो ना तकलीफ थी बैठा हो गटर तमारो को इतनी गाल न को क्या नहीं दिसन पे उन बैठा हो पढ़ाई आई कने नौकरी विकामी में मथा चिट्ठी थी चे पब्लिक सर्विस कमीशन की नौकरी तो अचन मथा के लिस्ट थी चे वो नौकरी पब्लिक सर्विस कमीशन की ओडा थी बदलिन जा पैसा है अस्पताल कॉलेज विकामन का थाना विकामन का लाश प्यान न्याणियों कत्ल पे थन रोज एकड़ी न्याणिया जे लाश ते पिचको करे बंद दा कयूं 12 कलाक का बियो लाश पियो वरी पिचको शुरू दा कयूं 25 कलाक जंदा जो लाश पियो अकेले तुम जगह माण्हू वेठा आहिनि हथ खयो सब ये वरी जोड़दा विदा बिजा तीर बिजाते इन्हनि जा जेके लीडर से एमएनए एमपी अकेले थी थींदा उहे वनी गुतन जो परमिट वठंदा उहे गरीब कोलिन भीलन मेघवाड़न बागड़न रेबारन लाइ कोन ॻाल्हाईंदा आहिनि उहे चवंदा आहिनि गुतन जो परमिट ॾियो असांखे टेक्सटाइल जो परमिट ॾियो उहे सभिनी जा फ्रंट मैन थी खरबे रुपया कमाए तव्हां साम्हूं हथ लोलियो हलिया वञनि था अकेले थी हिंदू भाउर उन्हनि सां वरी ॾियारियूं पिया मल्हाइनि उन्हनि सां होलियूं पिया मल्हाइनि उन्हनि सां केक तव्हां सां रुॻो अची बिलावल ज़रदारी साहिबु हिकिड़ो केक कटे वेंदो उन में पीपल्स पार्टी जा जेके हिंदू असांजा एमएनए एमपी हूंदा से केक हिक ॿिए खे खाराईंदा वरी फोटू रखंदा असीं होली के फंक्शन में गॾु हिकिड़ी पटकी ॿधंदा बाबा फलाणी दरबार साहब शिकारपुर जेकबाबाद में फलाणो साहब आयो आहे उनखे पटके जो वर पियो ॾिनो वञे कंबल पेश पियो कयो वञे न्याणी खजी वई जिन माण्हुनि जे हुकूमत में तव्हां जूं न्याणियूं खजी वयूं उन्हनि खे तव्हीं पटके जा वर पिया ॾियो उन्हनि खे तव्हीं कंबल ऐं रलियूं पिया पेश कयो जेको माण्हू अची पंहिंजी बांह खणाए वञे ऐं बांह खणण वारनि जो मददगार हुजे उन्हनि सां सेल्फी पिया कढायो उन्हनि जो बचाव पिया कयो जमुना जे लाइ राति जो अयाज़ लतीफ़ पली जो पुॼंदो अनीता के बचाइण लाइ अयाज़ लतीफ़ पली जो ईंदो ऐं जेके जमुना ऐं अनीता खे अगवा कराईंदड़ जी मदद कंदा उन्हनि सां तव्हीं सेल्फी था कढायो तव्हीं उन्हनि सां फोटा था कढायो ॿुॾी मूंखे मरणु खपे तव्हांखे मरणु खपे या न दौर खे ॿुॾी मरणु खपे बाहूं खजी वयूं वसीला लॻा ॿार वेठा पढ़ायो ॿार पढ़ अॻियां नौकरी तो विकामी आहिनि ॿार छा पढ़े तो पढ़ विया ज़मीन ताईं ॾेई छॾियूं ज़ुल्फ़कार आबाद जे नाले में तव्हां जी कराची का वठी दाबेची का वठी घारे का वठी साकरे का वठी गाड़े का वठी केची बंदर ताईं खरबे रुपए की जमीन हली वई बहरिया जे नाले में जमीन हली वई सिंधरा ॻोठ लॾाए छॾियूं दरबदर करे सिंधी रोज ॻोठ बिककनि जा कलमतिन जा पालारनि जा सब ॻोठ तबाह करे बर्बाद करे लॾाए उन्हनि खे मोचराणी टपड़ विया हाणे उन्हनि टपड़नि जे बचाए बहाली जी जंग आऊं नथो विड़ी सघां अकेले सां क़ौमी अवामी तहरीक जा हज़ारे कारकुन हुजनि पर उहे हज़ारे कारकुन 7 करोड़ सिंधियुनि जे साम्हूं जॾहिं अचनि था त उहे अटे में लूण जे बराबरि आहिनि जैसी सब सिंधी न हूंदा तैसी वो 2,000 15,000 20,000 50,000 कारकुन छा करे सघंदा इन करे सिंधियो ॾाढी हालत ख़राब अथव महंगाई चेल बनी छॾी इमरान खान की हुकूमत में जेका महंगाई थी आहे जेको पेट्रोल की कीमत वधी आहे जेके शयुनि जा अघ वधिया आहिनि उन माण्हुनि जी चेल भरी छॾी आहे वफाकी हुकूमत सूबाई हुकूमत हर फोरम पार्लियामेंट